बरगद ओ बरगद यार पापा थनु किन्नी बार कहया मेनू बरगद ना क्या करू यार हुन बरगद नु बरगद ना कहां ता केला कहां अच्छा पंडित जी मारो कोई मंत्र पप्पी दा व्याह नहीं हुंदा पिया पप्पी 38 वरिया दा हो गया एक मिनट 38 वरे नहीं 37 साल सिर्फ 3 महीने ढक्कन फिट करा छे तुसा तो फिर भी माड़े मट चंगे ए जी मेरी धी हसी ਕੁੜੀ ਵਾਲਿਆਂ ਨੇ ਹਾਂ ਕਰ ਦਿੱਤੀ ਤੇ 21 ਤਰੀਕ ਦਾ ਰੋਕਾ ਓ ਪਿੰਡ ਵਾਲਿਓ ਸੁਣਦੇ ਹੋ 21 ਤਰੀਕ ਦਾ ਮੇਰਾ ਵਿਆਹ ਹੈ ਵਿਆਹ ਰੋਕਾ ਸਭ ਨੇ ਅੱਜ ਰਾਤ 12 ਵਜੇ ਸੇ ਸੰਪੂਰਨ ਲੋਕਡਾਊਨ ਹੋਣੇ ਜਾ ਰਹਾ ਹੈ ਕਹਿ ਦੋ ਇਹ ਸਭ ਝੂਠ ਹੈ ਰੱਬਾ ਕਰ ਕੀ ਦੇ ਮੜ ਕੀ ਦੱਸ ਤੂੰ ਸਾਡੇ ਹਿੱਸੇ ਦੀ ਸਣੀ ਹੈ ਨਾ ਸਾਡੀ ਧਰਮ ਪਤਨੀ ਹੈ यार की है तत्ती तत्ती अपने गंदे जे मुंह तो ना मेनू तत्ती तत्ती ना बोला कर तेरे चक्कर च सारा पिंड मेनू टट्टी टट्टी कहन लग पिया यार